पाचवी निमित्तेती आपण जमे हुए 16 भाई, सगासेण, गणगोत, इष्टमित्र, परिवार, आज आपण एक प्रकार आनंद कोनी तो एक प्रकारे दुःख मनारेचा की आपणे माईती आपणो दादा आज देवे सामू एक प्रकारे वाटचाल कीदोच आणि देवेन एक प्रकारे संत सेवालाल महाराजेन असंच मागणी छ की संत सेवालाल महाराज हमा सामू हमार गामे माईती एक प्रकारे जीवात्मा आयच, एन चिरकाळ शांती लागे देस, एन अशी जागा देस, सद्गती देस आणि चालू विषय सुरुवात करावा छ। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। पेशवी रामरावजी महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। देखे हिशोबेन आपण कार्यक्रम सुरू करायचा। वा, वा, वा। ओर पूर्वी आपण गणपतीन हाक मारेशिवाय कुठलं कार्य सुरुवात करते वेनी, वेनी। करतानी हावनी। शब्देन गणपतीन वंदन करायचा आणि चालू विषय सुरुवात करायचं। हाव। करतानी केरचं। आ जोरे गणपती। अरे वा। हा, काहीतरी आपणे बंजारा समाज सारू। हावनी। इमा उमा भटकी न जाय मारो समाज करतानी काहीतरी वाद्य वाजा मेलगो आपणे सारू। वा, वा, वा। करतानी आपण गुणगान करेचा। हा बरं। करतानी केच संत सेवालाल महाराजेन आपण अरदास करी शिवाय अरे वा। सो कार्य कोनी करते। हा वा। करतानी केच खरो धर्म केन कळो? केन कळो? खरो धर्म संत सेवालाल महाराजेन कळो। कळो। खरो धर्म केन कळो? हा। संत जेतालाल महाराजेन खरो धर्म कळो। आणि खरो धर्म केन कळो? रामराव महाराजेन। रामराव महाराजेन कळो, नाईक साहेबेन कळो। अरे वा। आपणेन कोनी कळो। कोनी। आपणेन जर कळेवाळ र, हावनी। तो आपण आजे पारीक न रेवाळ र। हा। करतानी केच खरो धर्म कोना कळो। खरो धर्म तोन कळो सेवा भाया रे। कोनी कीदो बापू वाया। कोनी कीदो बापू वाया। हा। बंजारा समाज सार हा। जीवन त्याग दिनो को। दिनो। एक प्रकारे वाया कोनी कीदो। वा, वा। देवी वन वाया कर कर करण केरी ती। हा, बनी। पण एक प्रकारे हा। संत सेवालाल महाराज मन बाई कच, मन मारे तांडेरी लोक मन बाई कच, कोई भाया कच। हा, बनी। म केरी छोरी करणू क लागो। हा, हा। संत सेवालाल महाराजेन देवी के लागी की तोन म स्वर्गेर परी लादूचू। अरे वा, वा। तरी बी म करेन तयार छीच क लागो देवी। हा, बनी। करतानी केच एक प्रकारे खरो धर्म वन कळगो। कळो, कळो। आपणेन कोनी कळो। हा, बनी। असो छंद आयो। खरो धर्म वन कळगो। कळो, कळो। आज जगाचा आपण न्याव नसाब जर ओ टाइमेन येतो तो। हा, बनी। ओवळे ना, हा। न्याव नसाबेमज आपणो प्रॉब्लेम सॉल्व जातो तो। अरे वा। आज आपणो न्याव नसाबेम वेनी, वेनी, आपणे वेनी। कोर्टेरी पायरी चढून लागच भिया, हा। करतानी केरेचा। हा, बनी। संत सेवालाल महाराजेर बोल कती तरी आपण अंमलेम लावा। हा, वा। आपण फक्त बरकात रेचा, हा, बनी। की अंमलेम आपण केरेचा फक्त की हा, बनी। पण अंमलेम काही लारे कोनी। लारे कोनी। करतानी केरेचा। खरो धर्म। ई आपणो बंजारा समाज एक प्रकारे मोर खारो तो। अरे वा। मोर खारो तो। संत सेवालाल महाराज केना को, हावनी। जो मोर खाय क लागो ढोर खाय। ढोर खाय। करतानी, हावनी। एक प्रकारे येडिया येड रमेन लगो। वा, वा। आणि मोरेर शिकार करेन लगो। हा। मोरेर शिकार करतू करतू, हा। मोर एक प्रकारे जातानी बापुरे गोडे गोडे हेट बेसगो, हावनी। जातानी रोय लागो। हा। और आसुरो थेंब एक प्रकारे संत सेवालाल महाराजेर पगे पर पड़गो। हावनी। सेवालाल महाराज के लगो, काई हेगो क लागो तो ना, वा, वा, वा। वो मोरेन वाचा पुटकी हात फेरे बरोबर। हा। तो मोर के लागो क लागो बापू, हा। तार गोर क लागो, येड रमरेच क लागो, मन आज माराच क लागो, मन खावच क लागो। वा, वा, वा। पण संत सेवालाल महाराज कन लोक आवगे। हा, बरे। विचारायला लागे संत सेवालाल महाराजेन, हा। की एक प्रकारे भाया क लागो तोन मोर दकाय काई? अरे वा। मन दकाय कोनी क लागो, पण तम मोर जर खाते हो, तर ढोर खादे, कारण केन के हरकत छेचा क लागो। हा, बनी। करतानी संत सेवालाल महाराज एक प्रकारे मोरेर जीव बचानाको। हा। असो संत हे बंजारा समाजेम जन्मेन आवगो। वा, वा। आणि एक प्रकारे बंजारा समाजेर उद्धार करतानी चलगोच। हा। कारण केच खरो धर्म। हा। एक प्रकारे छोरीरो संबंध हेगो वाया। वा, वा, वा। आ वाया लागच बा 5-10 मिनिटे। हा। तो वो छोरीरो एक प्रकारे नवरदेव लार, हा। हेतुडू लार एक प्रकारे मसोबा लागो। मसोबा लागे बरोबर हेतुडू मरण पावगो। हा। तो संत सेवालाल महाराजेर फेरी जारी ती होती। वा रे वा वा। तो वोन कच, हा, हे काहीतरी संत आते ती जारोच कला गो बाई। हा नी। वर काहीतरी तू औषध एक प्रकारे वोन दुआ कर एक प्रकारे। हा नी। संत कन जो, वा रे वा। मारो पती एक प्रकारे मन वापस दे द। हा। करतानी अरदास कर कला गो। वा, वा, वा। तारो काम हे जाय कला गो। छोरी पारी एक प्रकारे ढावले माई रोती, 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 रोती संत सेवालाल महाराजेर चरणेम चलगी भिया। चलगी। जाय बरोबर संत सेवालाल महाराजेन केलाग, हा। ए बापू कला गो, मारो आज वाया छ कला गो, वा, वा। आणि मारो पती आज मरण पडगो। हा। अब कला गो, म अतिथीच विधवा हेगी कला गो। हा, नी। मारो अंग कुळ कुकरन चाल्या कला गो। वा, वा। संत सेवालाल महाराज वोन आशीर्वाद दिनो। आशीर्वाद देनाको। हा, नी। की कला गो, अष्टपुत्र सौभाग्यवती भव केनाको। हा, नी। का केनाको? का? वर पतीन एक प्रकारे जिवंत किदो। किदो। का किदो? हा, नी। वर प्रपंच एक प्रकारे सुरू कोनी होतो। अरे वा वा। वो तिथी वरळो एक प्रकारे समाप्त वेरो तो। हा। समाप्त कोनी हे दिनो संत सेवालाल महाराज। हा, नी। एक प्रकारे कुळेन आंग दिवो लगा दिनो। दिवो लगा दिनो। करतानी केरच। अरे खरो धर्म वोन कळो, आपल्याला कोनी कळो। आपण जर कळेवार, हा, नी। तो हे माया जाळेम गुता गुता नातच भमला नेवार आपण। हा, नी। करतानी केरच। खरो धर्म। एक प्रकारे संत सेवालाल महाराजेन आपण आठवण करनाके, वा रे वा। वंदन करनाके। हा, वा रे। आपण, हा, देखे हिशोबेन आपण आज ते पाचवीरो भजन छ, चौथो दन छ, हा, वा रे। हमारो दादा आपणे माईती स्वर्गवास हेताणी, वेगो। ते आज मंडपेम दकायनी। हा, वा रे। कारण जुनो भजन्यार, हा, वा। आणि भजन्यार आवड र, हा, वा रे। मरतू मरतू भजन बोलतू गेच। हा, वा। करताणी वोन एक प्रकारे वंदन करताणी। वा रे वा। छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात छ। हा। कारण केरच। जीवा भुलाडी पागल। जीवा भुलाडी पाडगो रे, रवाडगो लोकुना। हा वनी। अन मरण उचलगो रे, चलगो स्वर्गेना। फेर होटो वापस आय रे। कोनी वळखिये गणगोतेना। कोनी वळखिये गणगोतेने। हा वनी। गणगोतेन वळखेवाळो छे चा। एक प्रकारे तमारे घरेम जन्मेन आ जाय। हा वनी। तरी तमने वळखेवाळो छे चा। वळखेवाळो छे। कारण केरच। सोने सरीको। आपण एक प्रकारे, हा, परिवारेन होच। आणि परिवारेन जे वेळेस होच न भिया, हा, वो वेळेस वो व्यक्तीर महत्व कळच वोन, हा, वो व्यक्ती आपणे सारू भेटतो काई आणि आपणे सारू छ काई। वा, वा। करतानी केर छ, जीवा बुलाडी। महागाव, हिंदू समाज एक दुसरे पर बहुमान मळच, धन्यवाद। करतानी केर छ, फेर ओटो आपण जर जन्मेन आ जाय, अरे वा। तो एक प्रकारे आपणे भुलाडी पडेवाळ छ। हा, बरोबर। परिवारेन आपण ओळखेवाळ छे भिया। हा। पण जे वेळेस आपणे परिवारेम आपण छा, तो पूर्णपणे आपणे परिवारेन एक प्रकारे साथ देणो लागे, एक प्रकारे संगत देणो लागे। अरे वा। आणि एक प्रकारे आपणे परिवारेन, हा, बरोबर, एक प्रकारे आपणे भरोसे पर जीवन जगाणो लागे। हा, वा। करतानी केर छ, फेर ओटो जन्मेन आय। चालू विषय हमारो काका विजय मकराम राठोड, हिंदू समिती, 101 रुपया बहुमान मळच, धन्यवाद। चालू विषय आतच समाप्त करू छू आंगेर। आणि आज ढावले मेर लागीच। अरे वा वा। आज याडी तो पहिले चलगीच आपणेर। हा वा। आणि आज बापूरो, हा, हमारो अजय भाऊ प्रकाश राठोड, हिंदू समिती, 101 रुपया बहुमान मळच, धन्यवाद। करतानी, हा, आज हमारो बापूरो सहवास तुटगो। अरे वा। आणि सारी आधार एक प्रकारे हमारो काका पर, हमारो विजय काका मकराम राठोड, हा, यांनी पर आज एक प्रकारे आवगोच। हा। आणि ई बाजू एक प्रकारे आवगीच, हा, आणि एक प्रकारे प्रपंच, दोई तिन्ही बाहेर प्रपंच छ। अरे वा वा। मेरे एक प्रकारे मुख्य छ। हा। आणि सबने लेताणी मन चालणो लागच। हा। करतानी एक भेनेर भिया, हा, रस आणि दवाळी हुकीने चालणो आपणे, हा, व्यक्ती। ओ भेनेन आपणो प्रेम एक प्रकारे याडी बापे पेक्षा जास्त लागी चालणो। अरे वा। आणि वन आठवण नाही चालणो आपणे याडी बापेर। हा। की आपणो याडी बाप हेते ओळेसे ना आपणे अतरी सेवा कोनी ही बा। हा, आपणे भाईपणाचं जना आपणे अतरी सेवा वेगीच। अरे वा। करतानी केर छ। हो। भेना तारी भिया ढावले भेना तारी भिया ढावले मरोरी। अरे वा वा। रस दवाळी करे सवरी। हा। आणि विरेणा तारी वाट जोरीच। एक प्रकारे, हा, बरे, वाट देखेवाळ छ भेन। अरे वा। तू रसाळी न दवाळी न विचारोची काई। हा। करतानी केर छ, भेना तारी भिया। 12 महिना फक्त एक मास सणाचं रक्षाबंधन आहे रो। आणि रक्षाबंधन भियान एक प्रकारे भेन जर राखी बांधना की भिया, आणि एक प्रकारे राखी रेनी। और आयुष्य एक प्रकारे धर्म गाठ जेन काचा आपण। वसो और आयुष्य एक प्रकारे रखवाळी करेवाळो धागा रच ऊ। आणि भेनेर वतरी पावर करिया, आणि आशीर्वाद देतानी जवळचं। करतानी केरच आपल्याला की आज आपण एक प्रकारे जेन भेन छ वन कळच ई माया, जेन भेन छेई वन जास्त कळच माया। करतानी केरच, भेना तारी भिया। भिया, जे वेळेस धन दौलत मांगेनी भेन, काही मांगेनी। अरे वा। प्रेमेती वन जर रस दवाळीन बलाली तो, तार घरेरो काळो साया पी जाय। अरे वा। घरे बाटी जे छ जो कोण छोड मटको खातानी भेन चली जाय। आणि तो लाखेर दुवा देतानी जाय। आणि भेनेर आशीर्वाद छ भिया, जतलक भेनेर आशीर्वाद रच, ओतलक कुणसे भाईन कमी पडेनी, कुणसे भाईन कुणसे दुःख आयेनी। अरे वा। आणि जेकाचा आपण आजकाल भेनेर एक प्रकारे लोक, एक प्रकारे भाई लोक, वा, वा। उंदरो दुर्व्यवस्था करेच। हा, बनी। आजकाल कोई केनी बलायनी भिया। बलायनी, बलायनी। आपण उपदेश छ। हा। एक भजने माहिती मन चार भेन छ। हा। चारी भेने ना, हा, बनी। मार सत्र काम सोडतानी रोज दवाळी करूचू। का करूचू? की होतू पण ते आपण जतरा प्रेम भेटच, ओतरा प्रेम भेटीनी। करतानी केरच। हा, बनी। भेना तारी भेन।